नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं हूं आपके साथ ज्ञानेश्वर साहू अउ आप मन देखत हो पब्लिक न्यूज़ इंटरव्यू चैनल। तो संगवारी हो, आज हमर बीच म सरई फिल्म के मुख्य अभिनेता और छत्तीसगढ़ के बहुत ही सुपरहिट कॉमेडी कलाकार श्री आनंद मानिकपुरी जी मौजूद हे, जिंखर तिर आज हमन गोठ बात अउ चर्चा करबो। तो देर न करते हुए आवा गोठ बात ला शुरू करथन। तो सर, सबसे पहली आप मन के स्वागत हे हमर इंटरव्यू चैनल में। बहुत बहुत धन्यवाद साहू जी, और जम्मो दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भैया, हमन प्रश्न पूछबो, एखर से पहले आपके जन्म और मूलभूत निवास स्थान ला जानना चाहबो। मोर कर्मभूमि तो बिलासपुर है और मोर जो जन्मभूमि है वो मस्तूरी के पास एक गांव है रिसदा, वहाँ के है। और लेकिन बचपन से ही हमन यहाँ आगे रहेन और तब से पढ़ाई लिखाई, स्कूलिंग वगैरह सब यहीं से होए है और आज काम भी यहीं से चलत हवय। तो भैया, हमन जानना चाहबो कि आप मन के एजुकेशन का हे, कतका पढ़ाई लिखाई हे अउ कहाँ से आप मन के पढ़ाई ह जौन हे पूरा होए हे? मैं ह बीई करे हूँ, इंजीनियरिंग करे हूँ मैकेनिकल ब्रांच से, और स्कूलिंग वगैरह मल्टीपर्पज़ बिलासपुर से, और इंजीनियरिंग चौकसी इंजीनियरिंग कॉलेज हमर बिलासपुर से होए हे। तो बात करबो आपके बचपना के, तो बचपना म आप मन के जौन बचपना ह कइसे गुजरिस होही अउ का कुछ सपना रहिस होही? हर कोई के सपना कुछ ना कुछ जरूर रहिथे, तो आप मन के का सपना रहिस होही बचपना म? बचपना तो ऐसे है कि कभू सोचे नहीं रहे कि मैं एक्टर बनहूँ ऐसे कहिके और एक्टिंग लाइन में जाहूँ करके। मैं तो पढ़ाई लिखे में बहुत होशियार रहे, फर्स्ट डिवीजन से पास हुआ हूँ, तो मोर वही सपना रहिस हे कि कुछ अच्छा पढ़ लिख के कोई नौकरी करहूँ, सरकारी नौकरी करहूँ या प्राइवेट भी करहूँ, तो नौकरी वगैरह में जाहूँ करके। और वैसी होइस भी, मैं इंजीनियरिंग करे हूँ और इंजीनियरिंग करे के बाद मैं नौकरी भी करे हूँ, अच्छा खासा मोर नौकरी रहिस हे। परंतु अब डेस्टिनी ले जहाँ लेके जाना रथे ना, वहाँ पहुँच जाथे इंसान ह। मैं धीरे धीरे ये लाइन में आ गया हूँ। तो आनंद भैया, आप मन बताहा कि आप मन एल्बम लाइन और कॉमेडी लाइन में कब से आए हव, शुरुआत कैसे करे हवा? एल्बम कॉमेडी लाइन हा दरअसल दोनों के बीच में डिफरेंस है थोड़कन। मैं हा कॉमेडी लाइन में आए रहे 5-6 साल, 6 साल हो गए लगभग। अब वो ऐसे आए मैं हा कि मैं हा नौकरी करत रहे जब ना, तो नौकरी करत रहे ना, तो तभी मोर मन हा ये मन करे कि मैं लाइफ में कुछ अलग करना चाहत हूँ, कुछ बड़े करना चाहत हूँ। और हमेशा से मोर सपना रहिस हे कुछ अलग कराऊँ। और वही चीज़ ला लेते हुए ना मैं ये सोचा कि मैं का कर सकत हूँ। मैं बिजनेस भी ट्राई करें, बहुत सारा बिजनेस करे कोशिश करें। मैं सोचा अगर नौकरी में जो है मोला उतना आनंद नहीं आवत हे, आनंद ला आनंद नहीं आवत हे नौकरी में, मैं कहा कुछ बिजनेस ट्राई करता हूँ, वहाँ से कुछ अपन नाम और कुछ शोहरत बनाता हूँ करके। परंतु बिजनेस नहीं चलिस मोर। और ओमा शायद उतना मोर, शायद भगवान के ये मंजूर नहीं रहिस कि मैं वो लाइन में जाऊँ। और ओकर बाद ऐसे होइस कि ना, वो टाइम में यूट्यूब ह नया नया चर्चित होए रहिस हे। हाँ। और यूट्यूब में बहुत, जैसे बाहर बाहर के कॉमेडियन मन, बाहर बाहर के एक्टर मन बहुत फेमस होना शुरू होए रहिस हे। तो मैं ऑफिस में बैठ के यूट्यूब वगैरह कोचकाऊँ, तो मोला एक दिन हिंट करिस कि अरे यार, ये मैं कर सकत हूँ। और ऐसे हिंट करिस कि मैं ये कर सकत हूँ कि मोर दिमाग में कहानी वगैरह आथे, वही टाइम आना शुरू हो गए रहिस हे कि मतलब कहानी वगैरह आवय, एला ऐसे किया जा सकथे। कोनो गाना सुना तो मैं ये सोचा कि ये गाना में ऐसे ऐसे करे जा सकथे। तो जो आइडिया है ना, वो मोर दिमाग में कौंधय कि हाँ, इसमें, एमा ऐसे करे जा सकथे। तब वहीं से मैं सोचे कि क्यों ना यूट्यूब में मैं खुद अपन वीडियो बनाऊँ और जो मोर विचार हवय, ओला मैं सामने रखूँ। ये सोच के मैं कॉमेडी में, और ओकरा जब यूट्यूब मोर चलना शुरू होइस, वायरल होए मैं हा, तो मोर पास अउ बहुत सारा आइडिया आने लगिस कि मैं गाना भी बनाऊँ और मैं पिक्चर भी बनाऊँ। तो वही ऐसे धीरे धीरे ये सब काम ला शुरू करें। अच्छा, अच्छा। तो भैया, हम आपके परिवार के बात करबो, तो आपके घर परिवार में सिर्फ आपे मन ये कॉमेडी लाइन में हा कि घर में अउ कोई हवय? मैं ही बस हूँ कॉमेडी लाइन में। और एक चीज़ और बता देता हूँ कि मोर खानदान में कोनो पिक्चर लाइन में कोनो नहीं रहे हैं, फिल्म लाइन में या फिर यूट्यूब के लाइन में। मैं ही खानदान के पहला लड़का हूँ जेन ये क्षेत्र में आए हूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तो भैया, हमन सराई फिल्म के बात करबो, तो सराई फिल्म ह अच्छा खासा हिट हो रहिस, सुपर डुपर चले रहिस छत्तीसगढ़ में। ए विषय में आप मन का कहिहा? ओकर लिए तो मैं जनता के जितना धन्यवाद कहूँ उतना कम हवय। सरई ले जब मैं पिक्चर ला बनाए रहे, तब मैं ह जरूर ये सोचे रहे कि पिक्चर मैं अलग बनाहूँ और हट के बनाहूँ, अपन जनता ला अच्छा कंटेंट दूँ ऐसे करके। परंतु मैं ये कभी नहीं सोचे रहे कि इतना अपार जनता के मोला ओमा उत्साह मिलही, ओमन के प्यार मिलही, मया मिलही। जब मैं कहानी लिखे ल शुरू करेंव, ये मन में जरूर रहिस हे कि पसंद आही। अच्छा। परंतु जब मैं जनता के भीड़ ला देखें, ओकर मया ला देखें, तो बहुत मन गदगद हो गिस हे। संगी मन ला अब बता देता हूँ कि वइसने नया टाइप के कंटेंट अब मैं लेके आते रइहूँ पिक्चर में, बड़े पर्दा में। बड़े पर्दा के लाइक एक अलग कंटेंट आते रही। एक अगला पिक्चर के जस्ट तैयारी हवे, वो बहुत जल्दी आप मन ला देखे ला मिलही। तो भैया, मैं आने वाला समय के बात करबो, तो आप मन के कोई फिल्म आने वाला है या शूटिंग वगैरह चलत हे भाई? हाँ, प्री प्रोडक्शन पूरा हो चुके हे, शूटिंग स्टार्ट हो गए हे। और वो जो अगला पिक्चर है, वो हा यही 2024 के गर्मी के छुट्टी में हो सकत हे, थिएटर में रिलीज हो जाही। तो हम बात करबो आप मन के शुरुआती के, तो शुरुआत में आप मन जमीनी स्तर में ही शुरू करे रहे हो हा, वो आज बड़े-बड़े पर्दा में आप मन के आ रहिस हे फिल्म के जरिए, तो का कहिहा आप मन हा? मोर नज़र में कोनो भी काम छोटे नहीं है। मैं हा अपन पिक्चर जब लगिस त अपन पोस्टर ला खुद भी चिपकाए रहे मैं हा जा जाके। कई झन मन कहे कि अरे आनंद, तैं सब काम मत कर इसे करके, तैं स्पॉट बॉय के काम झन कर, तैं ये काम मत कर, वो काम मत कर, परंतु मोर नज़र में कोई भी काम छोटे नहीं होय। अब ऐसे है कि जब मैं पिक्चर बनाना शुरू करेंव, ओकर पहले बहुत सारा प्रोड्यूसर मन करा मैं गएंव। प्रोड्यूसर मन शुरू में तो हाँ बोलय, परंतु जब पैसा लगाए के बारी आवे तो मन हाथ खींच ले, पीछे हट जावे। मोला बहुत खराब लगिस वो चीज़ ह कि मतलब शुरू में साथ देना, फिर बाद में पीछे हट जाना, ये बहुत खराब लगथे ये चीज़ ह, बहुत खराब फीलिंग होथे। तब मैं सोचे कि मैं कोकरो हेल्प नहीं लेवंव, मोर में जितना सक्षमता है, मोर में जितना ताकत है, मैं वही ताकत से ही, अपन सक्षमता से ही मैं अपन काम ला आगे बढ़ाहूँ। तो मोर पास जो जमा पूंजी रहिस हे, यूट्यूब से जो भी जितना मैं कमाए रहेंव, ओला सब मैं डाल दिए पिक्चर में। अच्छा, अच्छा। और मोला बिल्कुल ये नहीं रहिस हे कि मोर पिक्चर कैसे जाही, मैं एकदम बिना सोचे समझे रिस्क ले दे हंव। रिस्क तो बहुत बहुत लिए हंव मैं अपन ज़िंदगी में। अच्छा, अच्छा। बहुत बड़े बड़े रिस्क लिए, यहाँ तक कि मैं रातों रात अपन जॉब ला रिजाइन करके मैं यूट्यूब ला शुरू करे रहेंव, बहुत बड़े रिस्क रहिस हे। मैं सोचे यहू में रिस्क ले लेता हूँ, पिक्चर ला बनाएन ले, बहुत बहुत प्रॉब्लम के सामना करना पड़िस, बहुत कठिनाई इस पिक्चर, क्योंकि पहला रहिस हे, पहला पिक्चर रहिस हे और साथ में ऐसे कोनो टेक्निकल सपोर्ट नहीं रहिस हे। हम खुद अपन मिल से, आपस में हमन मिल के पिक्चर ला बनाएन, कठिनाई के सामना करना पड़िस, लेकिन पूरा होइस, पिक्चर ह रिलीज होइस। और आज जब मैं देखता हूँ वो टेंशन और अभी के जो खुशी है, तो सब वो टेंशन ला भूल जाता हूँ मैं ह। अच्छा, अच्छा। तो हमन बात करबो वीडियो के, कॉमेडी वीडियो अउ एल्बम के सिवाय आप मन कैसे कोई व्यवसाय जेमा आप मन के घर परिवार चलत होही? वैसे तो मुख्यतः मैं फिल्म लाइन और यूट्यूब लाइन से ही जुड़े हूँ, परंतु छोटे मोटे बिजनेस वगैरह, छोटे मोटे काम वगैरह मोर चलते रहिथे और वो इनकम के साधन रहिथे मोर। अच्छा, अच्छा। तो भैया, हम बात करबो अभी वर्तमान समय के, तो फेसबुक और यूट्यूब के दौर चलत हे, जेमा आप मन के हर वीडियो काफ़ी सुपर डुपर हिट के साथ वायरल होथे, बहुत प्यार करथे आपके वीडियो मन ला जनता मन। का कहिहा जनता मन ला आप मन? जनता मन के बहुत बहुत धन्यवाद, जिमन मोर मेहनत ला और जो परिश्रम जोन हे, ओला आप मन समझे हव और मोर कंटेंट ला आप मन समझे हव। मैं हमेशा से ये कोशिश करता हूँ कि ऐसे कुछ कंटेंट दे सकूँ, जेन आम जनता के काम आवे। हंसी मजाक तो रहिबे करही कंटेंट में, हंसी मजाक, हंसी ठिठोली, मस्ती तो रहिबे करही, परंतु मैं ये कोशिश करता हूँ कि मोर कंटेंट में कुछ ना कुछ ऐसे सीख दे सकूँ, कहीं छोटे छोटे छुपे हुए ही मैं सीख दे सकूँ कि जनता मन के कुछ ना कुछ भलाई हो सके। तो जनता, आप मन के बहुत बहुत धन्यवाद, बहुत अच्छा लगथे आप मन के मया ला देख के। तो आनंद भैया, हम बात करबो आपके कॉमेडी वीडियो के, तो कौन सा कॉमेडी वीडियो अभी छत्तीसगढ़ में सबसे ज़्यादा सुपर डुपर हिट होए हो है? मोर ऐसे तो मैं ऐसे बोल नहीं सकूँ, काबर कि अपन लइका में कौन भेद करथे? वैसे ने मोर वीडियो में का भेद करूँ, कौन चले है, कौन नहीं चले है, ऐसे बोलना अच्छा नहीं रही। काबर कि मोर नज़र में सब कंटेंट बहुत अच्छा है और जनता मन हर वीडियो ल बहुत मया करथे, बहुत प्यार देथे, तो ये बोलना मोर लिए कठिन है। अच्छा, अच्छा। तो बात करबो आप मन के पॉपुलर के, तो बहुत कम समय में आप मन छत्तीसगढ़ में फेमस होए हा, का कहिहा आप मन? ऐसे कम समय तो बात नहीं है, 6-7 साल लग गए यहाँ तक पहुँचे में। 6-7 साल बहुत काफ़ी लंबा समय होथे। हाँ, लेकिन ये कह सकत हा कि हाँ, वायरल जल्दी हो गे रिहिस वीडियो हा, जनता मन जल्दी कंटेंट ला समझिस। ये चीज़ ला देखता तो मोला बहुत अच्छा लगथे। अच्छा, अच्छा। तो आपके घर परिवार में भी आप मन कौन कौन रहिथव, कै भाई बहिनी हा, थोड़ा दर्शक मन ला बताहा हमर। मोर छोटे भाई ला तो जानते हो हा, जेन मोर साथ में रहिथे, कैमरा चला, कैमरा वगैरह बैकग्राउंड में जो भी वर्क रहिथे वो कर देथे। मोर बहिनी मन हे और अम्मा बाबूजी हे, बाबूजी मोर ओ मेर बैठे हवय। तो और मौसी हे, दीदी हे, ऐसे करके अब भरा पूरा परिवार हे हमन के सब कोनो के। अच्छा, अच्छा। हाँ। तो आने वाला समय में अउ का प्लान हे आप मन के फिल्मी लाइन ला लेके आप मन? आगे आने वाला जो समय हे, ओकर लिए मैं कुछ प्लानिंग करके रखे हवं। जैसे कि पिक्चर तो हमर आते रही, और पिक्चर ऐसे नहीं, पिक्चर अच्छा कंटेंट लेके आत रहूँ मैं। मैं ये सोचे हवं कि सिर्फ छत्तीसगढ़ी नहीं, छत्तीसगढ़ी जो पिक्चर हे, ओकर लेवल ला थोड़ा अप करके ओला तेलुगु और भोजपुरी और हमर जो आसपास के एरिया हवय, संबलपुरी और उड़िया, ये सब म, मराठी, ये सब म हमर पिक्चर ला डबिंग करके हमन वहाँ पे भी रिलीज करबो। और मोर जो प्रोडक्शन हाउस हे, the ADM productions, the ADM show, एकर अंतर्गत अच्छा अच्छा नया नया पिक्चर बनात रहबो, फिल्म बनात रहबो। और जितना आसपास के हमर एरिया के लैंग्वेज हो गे, साथ म पैन इंडिया हो गे, धीरे धीरे वो लेवल तक बढ़ के हमन पैन इंडिया के भी पिक्चर बनाए के मोर प्लानिंग हवय। तो भैया, सरई फिल्म जौन आप मन के आ रहिसे, जेन अच्छा खासा तो चलेच रहिसे, लेकिन वो फिल्म के कौन सा गाना ह सबसे ज़्यादा चले रहिसे भाई, आप मन बता। मोर वो पिक्चर में तीन ठो गाना रहिसे और तीनों गाना ह जबरदस्त चले हवय। इंस्टाग्राम में ताबड़तोड़ वायरल हो गे रहिसे। और ऐसे ये कहना कि कोनो एक गाना ऐसे कठिन हे, तो जनता मन जानत हे कि तीनों गाना जबरदस्त रहिसे और आज भी चलत हे तीनों गाना ह। तो हम वीडियो एल्बम के बात करबो, तो कतका समय म बनत होही अउ कतका मेहनत लगथे, थोड़ा दर्शक मन ल बताहा, ताकि आगे चल के आप मन के वीडियो ह अउ सुपर डुपर हिट होए। अउ का का कठिनाई ल सामना करे ल पड़थे, बताहा दर्शक मन ल भी। देखा, कठिनाई के तो बहुत सामना करे ल पड़थे। आए दिन कुछ न कुछ नया प्रॉब्लम, कुछ न कुछ नया टेंशन और बहुत सारा चीज़ हे जेला झेले ल पड़थे और जेकर सामना करे ल पड़थे। परंतु यही तो जिंदगी हे, एकर तो सामना करेच ल पड़ही, चाहे कोनो भी काम रहे, चाहे ये काम रहे, चाहे तुहरो काम रहे, चाहे कोई भी काम रहे। और कठिनाई तो आते रही, बस ये है कि हाँ, हौसला होना चाहिए ओकर सामना करे के और फाइट करना चाहिए। तो आनंद भैया, आप मन हमर चैनल के माध्यम से दर्शक मन ला का संदेश देना चाहा, छत्तीसगढ़ के जनता मन ला? संगवारी हो, सबसे पहली तो मैं आप मन के बहुत बहुत धन्यवाद करना चाहत हूँ, जेमन मोला, जोन एक छोटे से मैं ह कलाकार रहे, छोटे से यूट्यूबर रहे, ओला आप मन इतना मया दिया, इतना प्यार दिया, इतना दुलार दिया कि आज हम पिक्चर बनावत हन बड़े पर्दा के लिए, जोन एक सपना रहिसे हमन के, और वो सपना ल पूरा करत हन। और हाँ, ऐसे नहीं कि हम खुद के पिक्चर बनावत हन, ये बहुत बड़े बात है। अपन पिक्चर बनावत हन और अपन जेन कंटेंट जैसे लाना चाहत रहेन, जेन हम जनता ल दिखाना चाहत रहेन, वो कंटेंट लेके आवत हन, ये हमर लिए बहुत बड़े बात है। और वो कंटेंट ला अपन पसंद करत हव, तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद कहिहूँ। ऐसे मया दुलार बनाए रखिया और हम मेहनत करत रहिबो, आप मन ला हंसात रहिबो, गुदगुदात रहिबो और अच्छा अच्छा कंटेंट लात रहिबो। तो जैसे कि आज हमर बीच में छत्तीसगढ़ के बहुत ही पॉपुलर कलाकार श्री आनंद मानिकपुरी जी मौजूद रहिसे, जिनखर तीर आज हमन गोठ बात अउ चर्चा करे हन। तो इसने वीडियो बर बने रहिहा। अउ भैया ला हम बहुत बहुत धन्यवाद दब, जो इतना कीमती समय निकाल के हमन ला इंटरव्यू दिसे। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।